सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन डिजिटल रुपया नकदी में बदलल जा सक हे, एकरा से लेन देन होयत सुरक्षित। उड़ीसा कैडर के मनीष वर्मा मुख्यमंत्री नीतीश कुमार के अतिरिक्त परामर्शी बनावल गेलन। राहुल गांधी सरकार पर लगौलन आरोप कि ऊ अमीर और गरीब दूगो हिंदुस्तान बना देलक। बिहार में दरोगा बहाली पीटी के रिजल्ट घोषित कर देवल गेल। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी निर्विरोध तृणमूल कांग्रेस के अध्यक्ष चुनल गेलन। 3 गो अधिवक्ता बनतन पटना हाई कोर्ट के न्यायाधीश। ब्रह्मोस एंटीसिपिक मिसाइल के सफल परीक्षण कैल गेल। लखीसराय में पुलिस 2 गो नक्सली के ढेर कर देलक। नक्सली से बरामद एसएलआर पुलिस से लूटल गेल हलक। कोविड प्रतिबंध के खिलाफ कनाडा में लोग कैलन प्रदर्शन। अमेरिका के मिनियापोलिस उपनगर में स्कूल के बाहर गोलीबारी होल, जेकरा में एगो छात्र के मौत के खबर। जौन रूस से यूक्रेन के जंग होल तब गुरिल्ला युद्ध करतन यूक्रेनी। भारत नेपाल सीमा पर 80 गो डेटोनेटर बरामद कैल गेल। गया के नया एसएसपी बनलन हरप्रीत कौर। मगध के आईजी बनावल गेलन विनय कुमार। समाजसेवी सुरेश नारायण के 8वीं पुण्यतिथि आज, उनका सत सत नमन। गया के पूर्व डीएम अभिषेक सिंह पर कैल गेल है कार्रवाई। गया नई दिल्ली विमान सेवा 28 फरवरी तक रद्द रहत। दंडीबाग बैंक मैनेजर के घर में लूटपाट कैलन, घर वालन एगो लुटेरा के पकड़ लेलन। और अब कुछ खेल के समाचार। बीजिंग विंटर ओलंपिक कल से शुरू हुए। इंग्लैंड 24 बच्छर बाद अंडर 19 विश्व कप के फाइनल में जगह बनौलक। वो अफगानिस्तान के 15 रन से हरौलक। वेस्ट इंडीज के टीम T20 खेले लेल अहमदाबाद पहुंच गया। भारत के क्रिकेट खिलाड़ी शिखर धवन, श्रेयस अय्यर समेत कैकन गो खिलाड़ी कोरोना पॉजिटिव हो गए है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज आसमान में बदरी छा सका है और कल पानी होवे के उम्मीद है। अभी ठंडा और रहा, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 15 बछर से ऊपर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।